सिहत हिकु क़ीमती नेमत आहे जंहिंजो इंसान खे अहसासु हुजणु घुरिजे सिहतमंदु रहण लाइ इंसानु खे पंहिंजी ग़िज़ा वर्ज़िश ऐं निंड जो ख़ासि ख़्यालु रखणु घुरिजे पर कॾहिं कॾहिं ईअं थींदो आहे त कुझु माण्हू इन्हनि सभिनी शयुनि जो ख़्यालु रखण जे बावजूदि बि अक्सर बीमार रहंदा आहिनि त पोइ इन जो छा सबबु हूंदो आहे इन जो हिकु सबबु इहो हूंदो आहे त इन्हनि माण्हुनि जो मुदाफ़ती निज़ाम कमज़ोरु हूंदो आहे मुदाफ़ती निज़ाम उहो निज़ाम आहे जेको जिस्म खे मुख़्तलिफ़ बीमारियुनि ऐं जीवणनि खां बचाए थो जेकॾहिं मुदाफ़ती निज़ाम मज़बूत हुजे त जिस्म खे बीमारियुनि सां विढ़ण जी सलाहियत मिलंदी आहे पर जेकॾहिं मुदाफ़ियती निज़ाम कमज़ोर थी वञे तीमारियुनि जो शिकार थी वेंदो आहे मुदाफ़ियती निज़ाम कमज़ोर थियण जा मुख़्तलिफ़ सबब थी सघनि था मिसाल तौरु विरासत कुझु माण्हुनि जो मुदाफ़ियती निज़ाम पैदाइशीज़ोर हूंदो आहे अहिड़नि माण्हुनि खे पंहिंजी सिहत जो ख़्यालु रखणो पवंदो आहे उमिरि वधण सां गॾोगॾु बि मुदाफ़ती निज़ाम कमज़ोर थींदो आहे पोढ़नि माण्हुनि खे ॿारनि जी भेट में वधीक बीमारियुनि खे मुंहुं ॾियणो पवंदो आहे सिहत लाइ हानिकार गिज़ा जो बि असरु आहे जेकॾहिं असां अहिड़ी

خیال जो ख़्यालु रखिजे सिहतमंद रहण लाइ असांखे ज़िंदगीअ जो मुतवाज़िन अंदाज़ इख़्तियारु करिणो पवंदो